ललहूं छींट के लुगरा पहिरे, बांह भर लाली चूरी अउ माथा म चंदा कस टिकली लगाए, पांव म छुनुर छुनुर बाजत पैरी पहिने नेवरनीन बहू मोंगरा रंधनी खोली ले ओसारी परछी म बइठे सास ससुर अउ अपन जोड़ी ला जेवन परोसत हे। अउ खवइया मन तको बहू हाथ के सुग्घर रांधे परसे अमटहा भाजी अउ रखिया के बरी मुनगा के साग ला खा के पेट के संगे संग अपन आत्मा ला तको तृप्त करत हे। छुनुर छुनुर पैरी बाजे, खुनुर खुनुर चूरी। छुनुर छुनुर पैरी बाजे, खुनुर खुनुर चूरी, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी। छुनुर छुनुर पैरी बाजे, खुनुर खुनुर चूरी। छुनुर छुनुर पैरी बाजे, खुनुर खुनुर चूरी, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी। एक ठिक मनुहा रिहिस वहू, अब तोरे होगे ना। एक ठिक मनुहा रिहिस वहू, अब तोरे होगे ना। आँखी आँखी के मिलौना मरना होगे ना। आँखी आँखी के मिलौना मरना होगे ना। आवत जावत बेरा कुबेरा, आवत जावत, आवत जावत बेरा कुबेरा, हाँसत रहिथस बरपेली, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी, हाय रे पतरेंगी। आँखी म समागे मोर सौरेंगी। चट मंगनी अउ पट बिहाव होय रिहिस मोंगरा के, एदे एके महीना पहिली। बिदई के बेरा म सबो के आँखी ले आंसू बोहावत रिहिस, काबर कि महतारी बाप तो ननपन ले नइ रिहिन मोंगरा के। ममा मामी मन पालिन पोसिन अउ एदे बिहाव ल तको करिन हे। सगा मन चोवाराम ल धन धन किहिन कि आज ते अपन मुरही भांची के कन्यादान ल करके जीते जी पुन के भागी बन गेस चोवाराम। भांची भचरा के सेवा जतन ल हमर छत्तीसगढ़ म बड़ धरम के काम माने जाथे। सिरतोन, तैं गंगा नहा डरे। चोवाराम कहिथे, ममा माने महतारी ले आगर मया करइया माने जाथे संगी हो। अउ जब ममा शब्द में दू झन माँ के मया मिले हवय, तो मोर जिम्मेदारी तो अउ जादा बाढ़ जथे। अउ फेर मोर भांची मोर बहिनी के छांव हरे। मैं अपन राखी के लाज ल राखे हवं। जा भांची, ससुराल म खुश रहिबे अउ मइके के सुरता झन लमाबे। अइसन कहत चोवाराम के आँखी डबडबा जथे। जुग जुग जीबे अमर रबे, दाई ददा के प्राण। गोड़ म कांटा झन गड़े बेटी, सुखी रखे भगवान। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी। संगी जौरिहा, संगी जौरिहा बचपन के तोर छूट गे अंगना दुआर वो। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तैं पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। बेटी मोंगरा ससुराल म सास ससुर अउ अपन गोसइया के मया म मइके ल भुला जथे। ससुराल म पहुंच के मोंगरा अपन नाम असन पूरा घर म महमहाय लगिस। कथे ना, जेन ल मया दुलार मुश्किल म मिले रिथे, उही ओकर मोल ल समझथे। मोंगरा अपन ससुरार म मया दुलार के अइसे धार बोहाइस, जेमा फिजे बिना घर के कोनो नइ बाँचिस। सास, ससुर, अरोसी परोसी मोंगरा मोंगरा काहत नइ थके। बेरा कब बीत गे, पता नइ चलिस। अउ साल भर के भीतर म मोंगरा के कोरा म एक झन नोनी आ गिस। ममा चोवाराम नोनी के छट्ठी बरही म नोनी बर आनी बानी के कपड़ा, लत्ता, ओन्हा अउ खई खजाना, खेल खिलौना ले गिस अउ अपन नतनीन ल मया दुलार करके अपन गांव लहुट गिन। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। हे दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। लइका ला खेलावय वो मिलके माही पीला। अरे कनिहा मा ले ले भौजी मड़िच जाही पीरा। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। बाबू के मामा ला हे चंदन के पलना, मामी हा लेके आहे सोना के गहना। भौजी के ठसका के तो अब काहे कहना। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। हे लइका ला खेलावय वो मिलके माही पीला। हे कनिहा मा ले ले भौजी मड़िच जाही पीरा। दिग दिगा दिग दिगा वो दिगा दिगा दिगा। कहिथे ना, सुख के दिन लघियात नहाकथे। कब कोरा के लइका मड़ियाए बइठे बर, रेंगे बर धरिस, गम नइ मिलिस। दाई, बाबू, नोनी के मुंह ले सुन के जइसे मोंगरा अउ ओकर जोड़ी के हिरदे गदगद हो जावय। फेर विधना के अपन खेल होथे, जेमे हमर काकरो बस नइ चलय। कोन जनी कते डहार ले कोन बैरी के नजर मोंगरा के खेलत खात दुनिया म पर गे कि मोंगरा के धनी एक दिन के सर्दी बुखार म सुतिस। कतको दवई पानी करइन, बड़े-बड़े डॉक्टर वैद ल देखइन, अउ विधि के विधान के आगे काकरो नइ चलिस। अउ रोवत तड़पत मोंगरा ल छोड़ के ओकर जोड़ी भगवान घर रेंग दिस। मोंगरा के ऊपर तो जइसे दुख के पहाड़ टूट गे। का होगे गा भगवान, ये का होगे भगवान, का होगे गा भगवान, ये का होगे भगवान। हाँसी हाँसी के डहरा मा बुड़ गे मोर ईमान। हाँसी हाँसी के डहरा मा बुड़ गे मोर ईमान। अपन आदत बेवहार ले महर महर महमहावत मोंगरा के अभी खेले खाए के दिन रिहिस। अउ आज मोंगरा मुरझा गे। मोंगरा के ममा ल तो जइसे सांप सूंघ डरिस। सब झन बुकबुकाए मूर्ति कस खड़े होगे। सियान दाई ददा के एके झन बेटा के जाए के दुख का होथे, तेकर बारे में का कहिबे। दुख के दिन पहाड़ असन पहाथे। फेर राखही राम तो लेगही कोन, अउ लेगही राम तो राखही कोन। फेर भांची के दुख ल करेजा म पथना राख के चोवाराम भांची ल घर लेगे के बात किहिस। फेर मोंगरा के ससुर किथे, "हम अपन बहू ल मइके नइ भेजन, अउ ये नोनी हमर बेटा के चिन्हारी आय। हमर जियत ले हमर संग रिही अउ इही घर म रिही।" ममा चोवाराम अपन समधी के आगू म हाथ जोड़ के खड़ा होगे। "मैं तो अपन भांची के कन्यादान कर दे रहेंव सगा, फेर अब तुंहर बहू तुंहर जिम्मेवारी।" जिनगी पहाड़ हो गिरी बैरी सुवना। जिनगी पहाड़ हो गिरी बैरी सुवना, जिनगी पहाड़ हो गिरी। सोच रही हूँ फूल होही, ओ, सोच रही हूँ फूल होही, खाड़ा की धार हो गिरी बैरी सुवना, जिनगी पहाड़ हो गिरी। महल मा पटा गिही कुंदरा की पीरा। महल मा पटा गिही कुंदरा की पीरा। काच की मोल होई बोली बोली हीरा। काच की मोल होई बोली बोली हीरा। मीठ पानी खार हो गिरी बैरी सुवना, जिनगी पहाड़ हो गिरी। मोंगरा तको अपन करम ल भगवान के आशीर्वाद मान के जिम्मेवारी ल निभाए लगिस। सास ससुर के सेवा सत्कार म अपन दुख पीरा ल भुलाए के कोशिश करिस। नोनी तको बाढ़े लगिस। सास ससुर सियान होगे तो खेती खार ल अधिया रेगहा दे दिस। घर के एक ठन कुरिया म नानकुन दुकान तको खोल दिस। तीर तखार के लोगन मन दुकान म आए लगिन। मोंगरा जान डरे रिहिस कि जिनगी ल रो के बिताहूं तो रोते रहूं, अउ हाँसे के बहाना तो मोला खुदे खोजे बर पड़ही। अउ करम करइया के किस्मत तको ओकर संग देथे। दुकान म किसिम-किसिम के लोग आवंय, सामान बिसावंय। तभे एक झन मनखे उहाँ आइस अउ कुछु सामान बिसाइस अउ दुकान म बइठे मोंगरा के रंग रूप अउ बात बेवहार ल देख के मोहा गे। अउ वो मनखे गांव म आए नवा गुरुजी मनोहर आय। मनोहर के मन के कोनहा म मोंगरा बर मया के पीकी फूटे बर लगिस अउ दुकान आए के बहाना खोजे बर लगिस। कभू माचिस, त चाय शक्कर, तो कभू नून बर। एती मोंगरा के मन म तको गुरुजी ल देख के अलगे भाव आए बर लगिस। मोंगरा मन म गुनथे, ये मोला काय होत हे? गुरुजी ह तो एक अच्छा आदमी आय, अउ ओकर व्यवहार म तको कोनो किसम के गलत नइ लगय। फेर मैं तो कहूँ गलत नइ सोचत हौं। मोंगरा के मन कइसे-कइसे होए लगिस, अउ अपने सोच म उलझे बर लगिस, अउ मने मन म अपने आप ला दोषी माने बर लगिस। आँखी म गड़ी जाय चढ़ती जुवानी, आँखी म गड़ी जाय चढ़ती जुवानी। बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, आँखी म गड़ी जाय चढ़ती जुवानी, आँखी म गड़ी जाय रे बैरी जुवानी। जौन गली जाओ किंदर जाए भौंरा हो, किंदर जाए भौंरा। जौन छाँव बैठो झुमर जाए चौंरा हो, झुमर जाए चौंरा। जेती जाव तेती बिन पानी के मछरी, जेती जाव तेती बिन पानी के मछरी। तड़पे सुखावे भरे भरे डबरी, छलक जाए राम गगरी के पानी, छलक जाए राम गगरी के पानी। बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, आँखी म गड़ी जाय चढ़ती जुवानी, आँखी म गड़ी जाय रे बैरी जुवानी। अउ ए डहर गुरुजी ह अपन बड़े गुरुजी मेर हमेशा मोंगरा के गोठ बात करय। त एक दिन ओकर बड़े गुरुजी ह कहिथे, "बहुत मोंगरा मोंगरा करथस मनोहर, कोन करही मोंगरा ले बिहाव? का हमर समाज ह मोंगरा ल दूसर बिहाव करन दिही? ते करबे मोंगरा संग बिहाव?" ये बात ल सुन के मनोहर सन्न हो जथे। थोड़किन देर बर जइसे सन्नाटा छा जथे, काबर कि सवाल तो बहुत बड़े रिहिस। रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, मोर जिनगी फदक गे वो बुंदेला कस ना। रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, मोर जिनगी फदक गे वो बुंदेला कस ना। जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा। राजा तोर मया मा, राजा तोर मया मा, राजा तोर मया मा, मोर जिनगी फदक गे रे बुंदेला कस ना। जइसे ढेखरा मा, हाय रे, हाय रे, हाय। जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा। जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार। फेर अपन आप ल संभालत मनोहर गुरुजी कहिथे, "ठीक हे गुरुजी, मैं तैयार हंव मोंगरा संग बिहाव करे बर। फेर मोर बात ल कोन राखही? मोर तो न दाई हे, न ददा हे, न गांव में घर हे, न खार में खेत हे।" तब बड़े गुरुजी कहिथे, "मनोहर गुरुजी, मैं तोर बड़े भाई बन के ये नेक काम म संग दूहूं अउ मोंगरा के ससुर तक पहुंचाहूं।" का सुन के मनोहर गुरुजी के हिरदय म खुशी के लहरा हिलोरे बर लगिस। भीड़ मड़ई के देखत रहिथों, भीड़ मड़ई के देखत रहिथों, ते नी पतियाबे सिरतोन कहिथों, ते नी पतियाबे सिरतोन कहिथों। पसरा में कोई टूरी जब पहिरत रहिथे चूरी, आ जाथे मोला सुरता ह तोर, आ जाथे मोला सुरता ह तोर। जब घिर के आथे बादर, जब धरथों मेंह नांगर, आ जाथे मोला सुरता ह तोर, आ जाथे मोला सुरता ह तोर। बड़े गुरुजी समय पाके मोंगरा के ससुर करा जाथे अउ मोंगरा के ससुर ल हाँक पारथे, "दाऊ, हावस गा?" बड़े गुरुजी ल देख के मोंगरा के ससुर खटिया ल बिछाथे अउ बइठारत कहिथे, "धन मोर भाग गुरुजी कि मोर डेहरी म आपके चरन पड़िस।" अउ एती मोंगरा ल हाँक पारत कहिथे, "मोंगरा बेटी, पानी लानबे बड़े गुरुजी बर।" पानी पियत बड़े गुरुजी ल मोंगरा के ससुर पूछथे, "कइसे आना होइस गुरुजी?" तब गुरुजी कहिथे, "एक ठन बात लेके आए रहेंव दाऊ। रहे बर बात तो छोटे भी हे अउ बड़े भी।" "बने फरिया के बताव न गुरुजी।" "दाऊ, जब मैं मोंगरा ल देखथों ना, तो मोला मोर बेटी के सुरता आ जथे। अतके उमर के रिहिस मोर बेटी, जब ये दुनिया ल छोड़ के चल दिस। मैं चाहथंव दाऊ कि ते मोंगरा के दूसरइया हाथ पीला कर दे, जेकर ले मोंगरा फेर महमहा सके।" मोंगरा के ससुर कथे, "आप कइसे गोठियाथव गुरुजी? कोन स्वीकारही मोर मोंगरा ला? का समाज मानही?" बड़े गुरुजी बड़े गंभीरता ले कहिथे, "देख दाऊ, जीवन अउ मृत्यु काकरो हाथ म नइ हे। भगवान आपके बेटा ल ले गे, एमे मोंगरा के का दोष हे? अउ कहूँ तुँहर बेटा के जगह म मोंगरा चल देतिस, त तुँहर बेटा के दूसर बिहाव नइ करतेव?" अतका सुन के दाऊ सन्न रहि जथे। अपन आप ल संभालत बड़े गुरुजी ल कहिथे, "सही कहेव गुरुजी, ये बात ल सोचे नइ रहेंव। फेर कोन स्वीकारही मोर बेटी मोंगरा के हाथ?" तब बड़े गुरुजी कथे, "यहू बात ल मैं विचार कर डरे हवंव। एक लड़का हवय, जेन ह सब प्रकार ले मोंगरा बर बने हे। मैं ओकर ले बात करे के बाद अउ ओकरे कहे के बाद इहाँ आए हंव।" अउ बड़े गुरुजी मनोहर गुरुजी के बारे म बताथे। परदा के आड़ म खड़े मोंगरा सबो बात ल सुनत रहिथे अउ धड़धड़ धड़धड़ ओकर आंसू गंगा जमुना कस झरे बर लागथे। मोंगरा के ससुर ह सोच म पड़ गे। अइसे मोंगरा बर वहू एक ठन बने काम करे रिहिस कि ओला बिना दाइज दोर के एक ठन लुगरा म बिहा के लाने रिहिस। फेर ये बात ल सुन के मोंगरा के ससुर असमंजस म पर गे, का करंव? अपन बहू के बिहाव दूसर संग कइसे करंव? सगा, समधी, समाज का कही? फेर मोर लिए गे एक बड़े फैसला मोंगरा के जिनगी ल फेर महमहा दिही। ओकर जिनगी म सुख के घेरी बेरी दिया बरही। मोंगरा के ससुर ल असमंजस म देख के बड़े गुरुजी कहिथे, "दाऊ, आज हमन पढ़े लिखे हन, जेकर ले हमर सोच ह बदले हे, हमर विचार ह बदले हे, अउ हमर सोच ह बदलही, तभे तो समाज म बदलाव आही, अउ समाज ह जब बदलही, तब देश के विकास होही। अउ हमन जवान मनखे आन, हमी मन ल समाज म बदलाव लाए बर पड़ही। अउ एमे मोंगरा के का दोष आय? अपन पहाड़ सन जिनगी ल अकेल्ला कइसे निभाही? अउ तुंहर संग ओला कतेक दिन तक पुरही? दाऊ, अपन हिरदे के सुनव, अउ मोंगरा ल बेटी कस बिदा कर, ओला एक बार अउ महमहान दव।" अउ आज मनोहर ह मोंगरा ल बिदा करके लेगत हे। फेर मोंगरा बांह भर चूरी, मांग म सिंदूर, माथा म चंदा कस टिकली लगाए अउ लाली लुगरा पहिरे अपन ददा असन ससुर के पांव ल पर के मनोहर संग बिदा होवत हे। अउ एक बार फिर मोंगरा महमहा गे। अरे मोंगरा फूल महर महर महमहावथे। अरे मोंगरा फूल महर महर महमहावथे। अउ दुरिहा म हावय भौंरा लकठा म बलावथे। दुरिहा म हावय भौंरा लकठा म बलावथे। हरे मोंगरा फूल महर महर महमहावथे। हरे मोंगरा फूल महर महर महमहावथे।